سلیم میمن صاحب نے ایک بات کی کہ انہوں نے شیخ ایاز صاحب نے اپنی شاعری اردو میں شروع کی، جو ایک حقیقت ہے، اور آخر تک انہوں نے خود ان کو ترجمہ بھی کیا اپنی سندھی شاعری کو اردو میں، اور لوگوں نے بھی کافی کیا. لیکن سندھی سے ان کی جو نسبت ہے وہ میرے دادا جو ایک وکیل تھے، اور شکارپور سے بامبے پریزیڈنسی اس وقت ہوتی تھی، تو وہ بامبے تک کیس لڑنا جاتے تھے، اور راجستھان سے اونٹوں پر سواریاں کچھ ٹرین پر، اور وہ وہاں پہنچتے تھے، اور وہاں سے وہ اس وقت کے شمع، دہلی، پرانے رسائل وغیرہ وہ لاتے تھے شکارپور. اور ان کی بہت بڑی دلچسپی تھی اردو ادب میں، اردو زبان میں، اور انہوں نے ان کا ایک ہاتھ سے لکھا ہوا اپنا دیوان بھی تھا جو غلام حسین شیخ اور ان کا تخلص تھا. وہ ہاتھ سے لکھا ہوا دیوان جو ہے بدقسمتی سے جب پہلی ماشاء اللہ لگی ایوب خان کی ماشاء اللہ، تو اس وقت میں وہ سکھر میں ہمارے گھر میں وہ چھاپا لگا تھا، اور ساری کتابیں وہ لے گئے تھے. کچھ اس سے پہلے بھی انہوں نے بھی کچھ کتابیں وہاں سے اٹھا لی تھیں، اور بدقسمتی سے وہ رسالہ جو تھا ہاتھ سے لکھا ہوا وہ گم ہو گیا. تو شیخ ایاز کی اردو زبان سے بھی وہی محبت رہی جو ان کے والد کی رہی، اور آخری وقت تک وہی ان کا سلسلہ رہا. میں یہ اپنی تھوڑی سی شکر گزاری جو ہے وہ سندھی میں لکھ کر آیا ہوں، اور آپ کے لیے پیش کرتا ہوں. پیریوں پیریوں لفظ خدا جو کن فیکون، پہلا پہلا لفظ خدا کا کن فیکون، سب میں ساگیو جوش جنون. پیریوں پیریوں لفظ خدا جو کن فیکون، شاعر موسیقار مصور، سب میں ساگیو جوش جنون، کن فیکون. ॾात खज़ानो आहे भल त विराहे मोती हीरा नीलम नीरा, भल त करे सिंगार सदियुनि जा, रोक न तिन खे टोक न तिन खे हीजे सरजणहार सदियुनि जा. کیونکہ ہمارے پاس دو سندھ کے تعلیم ثقافت سید سردار علی شاہ اور دوسرے سندھ یونیورسٹیز کے اور بورڈ کے وزیر محمد اسماعیل راہل صاحب یہاں پر موجود تھے، لیکن وہ کسی اس پر نہ آ سکے، تو میں نے کچھ ان کے حوالے سے کیا. جناب سردار علی شاہ صاحب وزیر ثقافت تعلیم سندھ، جناب اسماعیل راہی صاحب وزیر یونیورسٹیز بورڈ، جناب خالد محمود عراقی صاحب وائس چانسلر کراچی یونیورسٹی، پروفیسر جناب سلیم میمن صاحب ڈائریکٹر شاہ لطیف چیئر، میڈم ناہید پروفیسر پروین صاحبہ شعبہ سندھ چیئرپرسن، ڈین فیکلٹی آف آرٹس محترمہ تبسم صاحبہ،
और आने वाले मेरे शागिर्द भाइयों बहनों, दानिश्वरों, अदीब, शायर और मोहतरम मेहमान, पहिरियों त मां तव्हांजो शुक्रियो अदा कंदुसि त शेख अयाज़ जंहिंजी 100 साला जनम जी वरसी मल्हाइण जी हिन तक़रीब में मूंखे मान ॾेई घुरायो आहे। तव्हां हिन वक़्त जी हुकूमत आहियो ऐं चूंडियल माण्हुनि जी नुमाइंदगी कंदड़ सिंध सूबे जा सरकार आहियो, जिन इल्मु अदब ऐं सकाफ़त खे परवान चाढ़ियो आहे। अदीब ऐं शाइर दानिश्वर हर क़ौम जे माण्हुनि तहज़ीब सकाफ़त जा अमीन रहिया ऐं हज़ारनि सालनि खां लिखंदा ऐं ॻाईंदा अचनि पिया ऐं हमेशह सच, कूड़, ज़ुल्म, जबर, ॾाढ ॾमर जे ख़िलाफ़ ऐं हिमायत में लिखियो आहे ऐं अक्सर तारीख़ में वक़्त जे हाकिमनि जी साराह ऐं हमद सना कई वई आहे। जिन मज़लूमनि जी हिमायत, ॾाढ ॾमर ऐं ॾुख सुख ते लिखियो से घणा उन वक़्तु मारिया विया, पर वक़्त जे हाकिम जे अॻियां कॾहिं बि ताबे न थिया। हिकु सूफ़ी ईरानी शाइर वक़्त जे बादशाह जे सॾ ते वञण खां इनकार कंदे चयो त तवक्कल जी मेहंदी हथनि पेरनि खे लाहे वेठो आहियां, ॿई जान बि ॾींहुं त बि नथो अची सघे। सिंध जो शाइर शेख अयाज़ बि वक़्त जे आमिर हुक्मरान हथां क़ैदो बंद जो अकूबतूं सचियूं, पर कॾहिं बि उन ॾाढो पेश न पियो ऐं न का हिमायत कई, न कुझु घुरियो, न वरितो। हुन बि दुनिया जे रिलेटिविज़म यानी निस्बती हवाले सां सिर्फ़ु उन्हनि धुरियुनि जी हिमायत कई जिन सिंध में ऐं सिंध जे माण्हुनि जी ॻाल्हि थी कई, जो सिंध ते शेख अयाज़ छो, जो सिंध त शेख अयाज़ जो अवल ऐं आख़िर हदफ़ रही ऐं मौजूदु सिंधी हुकूमत ऐं उन जी क़यादत जी बि अहिड़ी रीति हिमायत कई जो उन पहिरियों भेरो पाकिस्तान जी तारीख़ में सिंध जे माण्हुनि खे अॼु खां 50 साल अॻु मरकज़ वटि कंहिं क़दुरु रूशनास करायो ऐं पहुचायो। निस्बती तौर ते जॾहिं त माज़ीअ में सिंध जे हुक्मरान सिंध खे लिकायो, दॿायो ऐं विकियो आहे। अॼु सिंध जे क़ौमी शाइर शेख अयाज़ जी 100 साला जनम ॾींहुं मल्हायो पियो वञे। उन जे हुकूमत पारां जेको संदसि नाले ते संदन भूमि शिकारपुर में संदसि पढ़ाईअ वारे कॉलेज में यूनिवर्सिटी क़ाइमु कई आहे, जिते इन 100 साला सेंटिनरीअ जी का तक़रीब कान थी आहे, जेका थियणु खपे या शायदि थियण में हुजे, पर ज़रूरु थियणु खपे, मुंहिंजे ख़्याल में न आहे। नाले करणु यूनिवर्सिटीअ जो नाले करण जो मक़सदु संदसि तख़लीक़ी कम खे उन्हनि माण्हुनि वटि पहुचाइणु आहे जिन जे लाइ शाइर, अदीब, फ़नकार लिखियो आहे ऐं हूअं बि शाइरी जेकॾहिं पैगम्बरी न सही पर दरवेशी ज़रूरु आहे ऐं उन्हनि खे पंहिंजी तख़लीक़नि जी दुआ ॾियण खां ॿी का तलबी न हूंदी आहे। शेख अयाज़ पंहिंजी समूरनि लिखणनि खे सिंध जे लाइ दीवार चीन जहिड़ी हिफ़ाज़त जो कोट ॼाणायो आहे ऐं पंहिंजी शाइरीअ खे सम्झण लाइ दुनिया जा अजायब घर ॾिसण जी तलक़ीन कई आहे, जो दुनिया हर अजायब घर में सिंधूअ जी तहज़ीब नुमाया आहे।